आवत हो? यहाँ दे। चलो उठ उठ के आओ, तीर में आओ। हाँ, सब झन ला कहात हों, चलो आ जाओ, आ जाओ। और सुंदर ढंग से भगवान की कथा, भगवान के कीर्तन की। चलो दोनों हाथ ऊपर करो एक बार, दोनों हाथ ऊपर, सावधान, और जोरदार जयकारा लगाना है। प्रेम से बोल सीताराम भगवान की, हनुमंत लाल महाराज की, चंडी दाई की, खल्लारी दाई की, बमलेश्वरी दाई की, शीतला दाई की, अपन अपन बाई की। अउ अपन अपन बाई कहात हे, भोरहा होगे कहात हे, हमन नहीं बोला है, है नी? हाँ, हर दारी उकर दारी थोरे पारी लगही, है नी? अच्छा, अब ये मन ह बोलात हे, शादी होगे ते मन ह। ये आगू में बइठे पांच झन भांचा ते मन काकर बर बोलात हे कथे। ये मन एडवांस में चलत हे, एडवांस में। एक बार जोरदार ताली बजाओ। हंसते रहना है, मस्त रहना है, हरि कथा सुनत सुनत जीवन में स्वस्थ रहना है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। वर्णानामर्थ संघानां रसानां छंदसामपि मंगलानां च कर्तारं वंदे भानुविनायकम्। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास। जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन का वास। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जस जो दायक फल चार। बरनउँ रघुबर विमल जो दायक फल चार। उठि नर तनु जाके सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। आओ, बहुत ही सुंदर, बहुत ही पावन, बहुत ही पवित्र धरा धाम धर्म ग्राम झिंझारी के सुंदर आंचल में विराजमान होकर के ग्राम के समस्त देवी देवता, प्रातः वंदनीय संध्या स्मरणीय अंतःकरण परम पूज्य पूज्यपाद श्री श्री हनुमंत लाल महाराज जी के चरण कमल में कोटि नमन के साथ जगत जननी जगत भवानी जगदम्बा माता चंडी माता खल्लारी माता मुंगई माता पतई माता बमलेश्वरी के श्री चरण में कोटि नमन के साथ आप सब पुष्प ला ए सुंदर बगिया ला महमावत, आप सबके बीच में श्रद्धा के फूल बिछावत आदरणीय बड़े भैया उद्घोषक महोदय जी, आपके भी श्री चरण में कोटि नमन के साथ अपन लइका के कान में गुरतुर गुरतुर ज्ञान संस्कार के श्रृंगार करिया दे अनुभव ज्ञान अनुभव पिता तुल्य बड़े भैया अपन लल्ला ला पलना में झुला करके प्रेम के रसपान करे। करुणामय ममतामय वात्सल्य मोर माता मन। और जहां तक हमर आवाज जावत हे, धर्मग्राम झिंझारी के समस्त नागरिकगण, समस्त जीव जंतु, समस्त देवी देवता, ठाकुर देवता स्थापना होवत, शीतला माता, मौली माता, दुर्गा माता, काली माता। तीन लोक, 14 भुवन, दसों दिशाओं के दिव्य शक्ति, दैवीय शक्ति, पांच तत्व, नौ ग्रह सृष्टि की समस्त सकारात्मक ऊर्जा के श्री चरण। सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जीव पानी। यही भावना के साथ गुरुदेव आराधना हरि कीर्तन मानस परिवार छिंदौली झलप जिला महासमुंद की तरफ से कोटि कोटि नमन स्वीकार करो। एक बार जोरदार ताली बजा के आशीर्वाद प्रदान करो, आशीर्वाद प्रदान करो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अब बहुत ही सुंदर माता शारदा के वंदन के पश्चात हम सब हरि कीर्तन में गोता लगाबो। प्रेम से बोल शारदा मैया की जय हो। हरि बोल। राधे। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ओ ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई शारदे वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई शारदे वो, ज्ञान दे दे मोला। ओ ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। हाँ, ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई शारदे वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई शारदे वो, ज्ञान दे दे मोला। कमल असन बैठे मैया बीना ला बजावत। कमल असन बैठे मैया बीना ला बजावत। ओ कमल असन बैठे मैया बीना ला बजावत। कमल असन बैठे मैया बीना ला बजावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। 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 तो बिगड़ी के काज के करैया वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई शारदे वो, ज्ञान दे दे मोला। आजा हंस के चढ़ैया दाई शारदे वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई शारदे वो, ज्ञान दे दे मोला। प्रेम से बोलो शारदा मैया की जय हो। तो चलो आओ, बहुत सुंदर राम कथा आपके गांव में होवत हे और हम सब वही कथा में भगवान नाम संकीर्तन की ओर आगे बढ़न। हमन ला गुरुदेव आदेश करिस, बेटा, जे भी मंच में जाहू, भागवत कहू, कीर्तन कहू, शिव पुराण, जो भी कथा कहा, केवल आप ही भगवान के नाम मत लो कथे। मैं पूछेंव काबर गुरुजी? गुरुजी कथे, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरही पारा। कहाँ जात हे दाई हा? बइठ ना वो, बइठ ना, अभी भक्का लाड़ू बांटही हा। अइसे बांटही ना? हाँ, ए दे, तीन झन भइया मन ठेका ले हे दादा। हाँ, त कलयुग केवल नाम आधारा हे। तो चलो, हम सब भी वही कलयुग में राम नाम संकीर्तन के ओर आगे बढ़न, भगवान नाम संकीर्तन करना हे, तत्पश्चात भगवान के कीर्तन कथा में आगे बढ़ना हे। चलो, दोनों हाथ ऊपर करके एक बार बोलना हे, बड़े ही प्रेम के साथ। दोनों हाथ ऊपर करो, हाथ ला उठाओ ना, वो कथे ना, अजी पानी पिए बर गिलास चाहिए अउ खीर खाए बर प्याली जी। पानी पिए बर गिलास चाहिए अउ खीर खाए बर प्याली जी। भगवान नाम संकीर्तन में दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार बजाओ ताली जी, जोरदार बजाओ ताली जी। बोलना हे का, जय जय श्री राम, जय जय श्री राम। और मीठी मीठी ताली के साथ संकीर्तन बोलना हे का। गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। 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 गोविंद राधे। कइसे बाजा ताली? हाथ ला तो ऊपर कर रहे हो का? हाथ ला अइसे उठाए, लेकिन राधे राधे की तानी धीरे धीरे नी, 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 त ताली बाजी। ये हाथ ह डेना ह चटक गे। एक ठन गाना बने नी, चिपका ले भैया फेविकोल। त ये डेना फेविकोल सही अइसे चटक गे, त ये दे ताली बाजत हे, ताली बाजत हे। या एक तो हव कहो या नहीं, नी जमत ना, टेटका सही मुड़ी ल अइसे हला। बाजत कि नहीं? हव कथे ददा, नी बाजे। हाँ, त कब बाजी? जब तेरा तुझको अर्पण क्या लागे है मोर के भावना हे तब। द्रौपदी माता घला कन्हैया ल बलाए कब? जब वो दुशासन ओकर वस्त्र हरण करत रहिस, त अइसे करे, कन्हैया, आ जा रे कन्हैया, लाज ल बचा दे रे कन्हैया, आज। अरे कन्हैया, अब का कहे? आ जा रे कृष्ण कन्हैया, आ जा रे, आ जा रे, बंसी बजैया, आ जा रे। ओ मेरे राम तू, घनश्याम तू, मेरे राम तू, घनश्याम तू, मुरली के बजैया आ जा रे। आजा झूम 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 आजा रे। ओ, झूम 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 आजा रे। हरि बोल। आजा झूम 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 आजा रे। आजा झूम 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 आजा रे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। त देखो, हाथ ला अइसने करे रहिबो त हाथ ह बंधा गे, शरीर ह बंधा गे, एमे भगवान ह नी पाए। त कइसे? समर्पण भाव होना चाहिए, अइसे खुल के। हाँ, तब तो ये दे, खुल के ताली बजा के भजन करबे। राम नाम सुंदर करताली, संशय विहंग उड़ावन हारी। तो चलो मीठी मीठी ताली के साथ भगवान नाम संकीर्तन करना है। कइसे? जोजिया लागे मन तो अइसे बइठ देगा, ये दे। अउ अइसे बइठे त ये जुमा गांठ हे, जुमा गांठ। ये में कोकलेन फांद डारे हे, नहीं छूटने वाला। ये तो ये जुमा गांठ हे। हाँ, तो तेकर सेती चलो दोनों हाथ ऊपर करके। का बोलना हे? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। गोविंद राधे राधे। You are ready? हाँ, चलो, सबो झन जितना भी रेडी हो, दोनों हाथ ऊपर करो। अउ वो मन रेडी नहीं हे। भगवान नाम संकीर्तन करना हे, बुधारू बैसाखू समारू नहीं कहना हे, है ना? का बोलना हे? गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। एक मिनट, एक मिनट। का कहे तो? आवाज आना चाहिए, आवाज हे आना चाहिए। काबर कथे ना कि जेकर बन गे हाथ, वोला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर सुंदर हो गे जिंदगानी। त कइसे? ये बानी ल उलाना हे, बानी ला उलाना हे, बानी ला, बानी ला, अउ ताली ला, ताली ला, तो दोनों हाथ ऊपर करके चलो। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। जोरदार। गोविंद राधे राधे, गोपाल राधे राधे। हरि बोल। वाला सियान मन ला अलग से बोले लागही गा। हई? भगवान नाम संकीर्तन करत हे ना, कई झन मन करत हे, त कइसे करत हे? ये दे, बजात हे। नहीं, नहीं, नहीं। त अगल बगल देखत हे, वो बजात हे कि नहीं कि माइक वाला भैया बजाही त बजाहू। वो ततका कन बाक्स ल बजात हे ना गा। है नी? तो चलो दोनों हाथ ऊपर करके का बोलना है? तेकर सेती कथे गा का? कि लगे राम दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। आज झूम करव जयकार, नइ आवय ये मौका काली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली जी। त का बोलना है? कि दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। ओ लगे राम दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। झूम करव जयकार, नइ आवय मौका काली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली जी। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। ओ दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। ओ दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली, दे ताली। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त आनंद आइस नहीं, ठंडा लागत रहिस होही त भाग गिस होही। हाँ, तो चलो, बहुत सुंदर का, हाँ, पावन कथा कि कैलाश पर्वत, कैलाश पर्वत शिव भोला रहे भैया, शिव भोला रहे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया वाहन लागे भैया, वाहन लागे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया वाहन लागे भैया, वाहन लागे भैया। हिंदू है हिंदू कहलाएंगे, हम हिंदू है हिंदू कहलाएंगे, और राम चरणों में बलि बलि जाएंगे। हिंदू है हिंदू कहलाएंगे, हम हिंदू है हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ राम चरणों में बलि बलि। प्रेम से बोलो भूत भवन भोलेनाथ भगवान की जय हो। बहुत सुंदर बात। शंकर भगवान ला पार्वती माता कथे, सुन तो हे भोला, एक ठन बात कहत हंव तोला। हाँ, रिस झन करबे स्वामी, डर लागथे मोला। काबर? छोकरा मन रिस करथे ना, त पूरा बांही ल सकेलथे ना गा। अब कइसे करथे? कोन होथस रे? अइसे कि कइसे? हाँ, रिस करथे, तेकर सेती कथे, रिस झन करबे स्वामी, डर लागथे मोला। त कइसे? एक ठन बात पूछत हंव का? सब झन मणि के माला पहिनथे, फूल के माला पहिनथे, तुलसी के माला पहिनथे, रुद्राक्ष के माला पहिनथे, अउ ते काय माला पहिने हस? या मुड़ी के माला पहिने हस। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त का खोपड़ी के माला पहिने हस? काकर मुड़ी हे? का बेंदरा मुड़ी हे? का कुकुर मुड़ी हे? का गधी मुड़ी हे? का चिरई मुड़ी हे? काकर मुड़ी हे? त काकर मुड़ी हे? ले बता। काकर मुड़ी हे गा? शंकर भगवान कथे, पार्वती, ये बेंदरा मुड़ी नी होय, कुकुर मुड़ी नी होय, त काकर मुड़ी हे? ये तोर मुड़ी हे पार्वती कथे। तोर मुड़ी हे। त पार्वती कथे, "आई, हम तो जियत हन दई, हमर मुड़ी त यहाँ लटके हे," कहा, यहाँ देखत हे। हमर मुड़ी त यहाँ लटके हे, ये कइसे मोर मुड़ी हे? त शंकर भगवान कथे, पार्वती, ते बार बार मरथस, अउ मैं अजर हों, अमर हों, अविनाशी। ते बार बार मरथस, अउ मैं अमर हों, अउ ते जब जब मरथस पार्वती, तोर मुड़ी ला माला बना के पहिनथों पार्वती, तोर मुड़ी ला माला बना के पहिनथों पार्वती, तोर मुड़ी ला माला बना के पहिनथों पार्वती। वास्तव में मया होय त अइसने होय, कइसे गा? हाँ, मया होय त अइसने होय। हाँ। जनम जनम शिव पद अनुरागा। भगवान शंकर के पद में अनुराग रख दिस। अउ आजकल के मन कहत रही, दाई मन ह, कइसे? एक जनम नहीं, अगले जनम तक, अगले जनम नहीं, सात जनम तक, सात जनम नहीं, जनम जनम तक। अब आगू में लिखा हे का? छोड़ेंगे न हम तेरा साथ गुड्डू पापा, मरते दम तक। अइसे। अउ पहिली पहिली में बड़ मया, कटकटाक मया। अउ आखिरी में, हाँ, लिखने वाला गलत बड़े लिखे, एक नहीं जनम नहीं, अगले जनम तक, अगले जनम नहीं, सात जनम तक, सात जनम नहीं, जनम जनम तक। अउ आखिरी लिखिस का, छोड़ेंगे ना हम तेरा साथ मुसाफिर। कतका तक? कतका तक? सिर्फ मरते दम तक। हाँ, मरे के बाद संग में चल देबे, चल देबे, नी जा। अब ये संग में आए हे मरे के बाद, फेर कोन हे? पार्वती हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। संग में आए, इकर मया, उकर मया फरक हे ना जी। आजकल के मया, फोकट के मया हे। कथे ना, पहिली प्यार करइया मन प्यार में अमर हो जाए, अमर। पहिली प्यार करइया मन प्यार में अमर हो जाए। हीर रांझा, लैला मजनू, कहात लागे, है नी? कई झन ताजमहल बनवाए हे, कई झन राम सेतु बनाए हे, ए मन अमर हे, अमर कहानी, है नी? अउ ओकर बाद अमर होइस पहिली प्यार करइया मन, बीच में गैप आइस, तब प्यार अंधा होता है कहिस, है नी? बीच में गैप आइस तब प्यार अंधा होता है, ओकर बाद प्यार करइया मन अंधा हो गे। हाँ, अंधा हो गे, ना अपन बाप के सुने, ना अपन दई के सुने, ना अपन महतारी के सुने, ना अपन कका के सुने, ना अपन भैया के सुने, ना अपन भौजाई के सुने। काकरो सुने? आजकल के मन सुनथे? नी सुने। हाँ, कई झन मन नी सुने अउ जाके घड़िया में रीच करथे, उही मन धोखा धोखी मन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तो प्यार अंधा होता है, लेकिन अब अलकरहा हो गे, काय? तीसरा नियम निकल गे, क्या? कि प्यार तोतरा होता है। नवा नवा फोन लगाही, किच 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 किच। अउ अइसे कही, हेलो, मेरे बाबू ने थाना थाया, मेरे बाबू क्या तल्ला है, ये तोला बने गोठिया आथे त बने नहीं गोठिया। त तोतरा हो गे दादा। त वो समय मया, वो अभी के मया, पलपला फूटत तेमे अंतर हे ना। अभी के मया कतको कर ले, लेकिन सुंदर मया देखइस काकर, मैं हा जनम जनम तक तोर साथ में रथे पार्वती। कोन कहाथे? भोलेनाथ। हाँ? एक बात बताओ, भोलेनाथ अमर हो कि त काला पिए रहिस तेमे अमर रहिस दादा? भोलेनाथ काला पिए हे? जहर पिए हे। अउ एती वाला मन कोन हवा हे? गांजा कहाथे। है नी? उही मन तो हे, गांजा नी होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे। अउ ये मन जहर कहाथे। त जहर के पियइया अमर होथे गा? अई, जहर के पियइया अमर होथे? ले डेमोक्राट ला गट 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 पी के देखा। अई, तड़प तड़प के तुरंत राइट। हाँ, त ये कइसे अमर हो गे? काय अमृत पिए हे? बोले का? कि महामंत्र जेहि जपत महेशु। काकर मंत्र? राम नाम के अमृत पिए हे। तेकर से कहे गे का? कि राम नाम अमृत सबको पिला जा, हो राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नादिया वाले आ। जय हो भोले बाबा नादिया वाले आ। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। तै राम नाम के अमृत पिए हे। हाँ, जहर ला पीने वाला अमर नहीं होय। हाँ, समुद्र मंथन में तीन ठन चीज निकलिस पिए के। के ठन चीज? तीन चीज पिए के। 14 प्रकार के रत्न म तीन ठन पिए के। एक ठन का हे? शराब। जे पिए शराब, ओकर दिमाग होय खराब। जे पिए मंद, ते करे लंद फंद। अउ जे पिए दारू, ते भर्रस ले गिरे उतारू हरे। उही हरे। त कोन? शराब ला पीस ते दाना होगे, शराब ला पीस ते गांव गांव रेंगत रथे, देखे हो। हाँ, कई झन मन ह बफलत बफलत, हाँ। शराब ला पीस ते दाना होगे, अमृत ला पीस ते देव होगे। अरे, शराब पीने वाले दाना हो गए, अमृत पीने वाले देव हो गए, और संसार की जहर को पीने वाले महादेव हो गए, महादेव हो गए, महादेव हो गए। बोलो हर हर महादेव, हर हर महादेव। जहर ला पी के भी अमर हो गए। हाँ, अइसे सत, अइसे भगवंत हे। अउ अइसे भगवंत कथे का, राम नाम अमृत पीबे, त कइसे? महूं ल सुना कथा। त कथा सुनाना हे का? कथा आज तुंहर गांव में चलत हे। बोले, छोटे मोटे कथा नइ होय। कोन से कथा हे? अमर कथा हे। कोन से कथा हे? कोन से कथा हे? अमर कथा। हाँ। छोटे मोटे कथा नइ होय, छोटे मोटे लिखे रहितिस त तो बदल जातिस गा। जइसे चौथी, पांचवी, आठवीं पुस्तक बदलथे तइसने। एला कोन लिखे हे? स्वयं भगवान शंकर जी लिखे हे। हाँ। रचि महेश निज मानस राखा। हाँ, त उही लिखे हे, तेकर सेती ये बदले नहीं। हाँ? एक दिन हमर बबा कहत रहिस, एक दिन हमर बाबू किहिस, एक दिन हम कहत हन, एक दिन हमर नाती घला कही। लेकिन ये बदलने वाला, ये बदलने वाला नहीं हे। हाँ, ये दे। अउ ई कथा ल कहत हे का? सुनबे? हव। सुनबे? हव। त चल माउंट एवरेस्ट में कहिस, का? हिमालय पर्वत में। हाँ, जिहाँ कोई नइ रहय कहिस। अउ डम डम डमरू ल बजात बजात चल दिस, का? हाँ, डम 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 डमरू ल बजात हे, अपन सब जीव जंतु ल छोड़त हे। का? कान के बिच्छू ला, खोकले न वो, खोकले। हाँ, वहू ल छोड़ दिस। अउ गला के अइसे वाला ला, अइसे, वहू ल छोड़ दिस। हाँ, नंदी बइला ला, वहू ल छोड़ दिस। चल माउंट एवरेस्ट में तोला कथा सुनाहूं किहिस का? कि डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। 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 संग में भूत लिया, प्रेत लिया, सर्प लिया, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सर्प लिया, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले, हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। शंकर भगवान लेके माउंट एवरेस्ट में डम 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 बजा बजा। हाँ, अउ लेगिस काय? ओला कथा सुनात हे। हाँ। देख पार्वती, तोला कथा सुनना हे, हाँ? त कोई एकरा मत सुने, ये अमर कथा हे। हाँ? ते सुनबे, तोला अमर होना हे, त तोला सुनना हे। श्रोता वक्ता ज्ञान निधि, कथा राम के गुण। हाँ? त जे सुने के मन करही, ते खुदे तीर में जाथे। अउ सुने के मन नइ करही, ते मन रंधई खड़ई भुलाथे। हाँ, 3 दिन बर आए, हे नी? 2 दिन के 3 दिन। अउ सुने के मन नइ करे, ते मन, "आई, हमला नइ चुस रथे धई।" अउ देखबे त ओह टीवी में खोला हे। हैं? त ओला उसरही त उहाँ ले। हैं? त उसारो, हमन छिंदोली वाला मन आ तुमन ला उसारे बर आए हन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त ये कथे, चल कथा सुनबे, अउ कथा सुनाथे। एक समय के बात हे पार्वती, हाँ? राजा दशरथ घर चार झन बेटा होइस, अउ चार झन बेटा के पीछे, हाँ, कइसे? तीन झन रानी रहिस अउ तीन झन रानी के पीछे चार झन बेटा पागे। धीरे धीरे बेटा बढ़न लागिस अउ चार झन बेटा के पीछे चार झन बहू पागे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त अइसन अइसन कथा ल कहाथे, त कथा कहाथे त पार्वती माता हुंकारू देथे नी। हाँ, ये दे अभी भैया मन देथे हमन ला, हे नी, तेकर सेती मैं हुंकारवा नी रखों। पंडवानी वाली आही दीदी ह, ते रागी धरही देखबे। हव जी, कही। त तइसने, त वो काय कहाथे? हव स्वामी, हव स्वामी, हव स्वामी, कहाथे, कथा चलत हे। अउ कथा चलत, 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 टप ले आँखी मुंदा गे। काकर? सीता माता के। दू झन बहिनी हे, ओंघासी अउ जमहासी। ओ अइस त कथा में अप्सरा हे ओहा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। पहिली के तपस्वी मन, संत मन तपस्या करे ते उर्वशी, रंभा, तिलोत्तमा, मेनका मन आए तपस्या ल भंग करे बर। अब कथा सुनबे ना, त उही मन दू झन अप्सरा मन आथे। कोन? ओंघासी अउ जमहासी। ओंघासी अउ, अउ एला जीत डारे, तहन कथा ला जीत डारे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त वो ह ओंघात हे, अउ ओंघात ओंघात ओकर नींद पर गे, अउ काकर घटारा लेथे। अइसे देखू, कई झन मन सुतथे ना, हाँ, तहन नाक डहन ले आवाज चालू, हाँ, घटारा रा रा, घटारा रा रा, घटारा रा, बबा मन के, हाँ, नाक पोंडा रथे बड़े जान, ओमन का कथे? ए दे। अउ दई मन के, हाँ, नथली पहिने रथे, फूली पहिने रथे, संगीन होथे, ओमन का कथे? सिनिपिटिक, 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 सिनिपिटिक। अउ कई झन के देख लू, का कथे? ए दे। हाँ, इसने नाक बाजथे। अउ नाक बाजी तहन तो, हाँ, ऊपर में रहय काय, बर के रुख में एक ठन घोंसला, तेमे काय रहय? घोलहा अंडा। काय रहय? घोलहा अंडा। त ये कहे का कि मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। ओ मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। ओ रामचंद्र के अमर कहानी, ओ रामचंद्र के अमर कहानी, महूँ ला बता देते ना। ओ मोला कथा, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अउ कथा सुना देते के ते कइसे करत हे, अइसे झूपत हे। हाँ, ओ खर्राटा लेथे, अउ ऊपर में बइठे घोलहा अंडा परे हे, तेमे जीव पर गे। जीव पर गे, अउ जीव पर गे काय? ओ ऊपर में घोलहा अंडा रहिस ते ह कथा के माध्यम से, अमर कथा के माध्यम से फूट के निकल गे। अउ फूट के निकल गे त कइसे? वो काय कहाथे? देखो, भगवान के प्रताप, भगवान के कथा के महिमा। घोलहा अंडा म जीव पर गे, अउ जीव ले कहाँ निकल गे? चियां। हाँ, काकर? सुआ के। अउ चियां निकलिस त ओह काय कहाथे? हुंकारू देथे। काय कहाथे? पार्वती, कोन जनी वो कैकई ला का का होइस? त राम भगवान ला बनवास निकलना पड़ गे, पार्वती कहाथे। त पार्वती काय कहात रहा? हव स्वामी, हव स्वामी कहात रहा। त ये बंद हो गे, हव स्वामी हा, वो हुंकारू दे चालू हो गे। कोन हा? ऊपर वाला हा। कोन हा? ऊपर वाला हा। अउ वो काय कहाथे? हव दादा, हव दादा, हव दादा। अउ हव दादा किहिस त ये तो आँखी मूंद के अइसे कथा कहात रहेगा। हाँ, पहिली कथाकार मन आँखी मूंद के कहाय। हाँ, अइसे आँखी मूंद के कहाय, अपन मन लागत ले कहाय। हाँ, एक झन उसने, एक झन भगवताचार्य आँखी मूंद के कथा कहात रहय, अउ आँखी मूंद के कथा कहात रहय काय? ओती ल झन देखो न वो, मोर कोती ल देखो, लुक एट मी। मैं ओतका खूबसूरत नहीं हों, दाढ़ी वाला काय हे नी? हाँ, एती देखो। हाँ, त काय वो फटाका फूटत रही, है ना? त पहिली कथाकार मन आँखी मूंद के कहाय, त एक झन भगवताचार्य हे ना, आँखी मूंद के कथा किहिस गा, अउ आँखी मूंद के भागवत ल पढ़त हे, ओ 4-5 घंटा पढ़ दिस, अउ पढ़े के बाद में आँखी ल खोल के देखथे, ते एक्के झन डोकरी दाई बइठे रहा, ये दे, ये दे ममा दाई सही, हाँ? उसने बइठे रहा, अउ ते ओला आँखी मूंद के देखिस त ये कथे, "ए दादा, ममा दाई, ते अब्बड़ श्रद्धा वाली हस वो, अब्बड़ भगवान में तोर विश्वास हे दाई, सब के सब चल दिस, लेकिन ते एक्के झन बइठे हस दाई, तोर विश्वास ला, तोर श्रद्धा ला प्रणाम करत हों दाई।" त वो दाई काय कथे, "देख गा बबा, मैं तोर कथा वथा सुने बर नहीं बइठे हों," कथे। "त काय बर बइठे हस?" कथे। "ते बइठे हस तेकर नीचे के चद्दर मोर हे, कब उठही त कब लेगहूं कहिके बइठे हों," कथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तब ले त तेकर सेती चलो ममा दाई गाना गाओ का। ममा दाई, ममा दाई, दाई के तैं मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के तैं मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ। भज ले सिया राम, राम राजा राम। ओ, भज ले सिया राम। आई बने बजाओ ना, ममा दाई बर गाना हे। काकरो ममा दाई नइ हे? तो चलो दोनों हाथ ऊपर करके का, जय जय श्री राम। जय जय श्री राम। ममा दाई, ममा दाई, दाई के तैं मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के तैं मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ। भज ले राम सिया राम, सिया राम। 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 त वो दिन ले कथा कही आँखी मूंद के बाद, त शंकर भगवान जानना चाहत हे, कोन हे वो हव ददा कहात हे तेहा? कोन हे वो? त कोन हे? त वो का कहत हे? सुंदर ढंग से, घोलहा अंडा म जीव पर गे। अउ घोलहा अंडा म जीव पर गे, त वो का कहत हे? हव ददा, हव ददा, हव ददा कहत हे। त कोन हे? बइठइया कोन हे कहिके? देखो, श्रोता बने रथे ना, त कथा कहइया ला आनंद आथे। कइसे? एती ल देखो न वो। आही त बइठही ओमन, हाँ। उहीच ल गोठियात हँव। श्रोता बने रथे त कथा कहइया ल काय आथे? आनंद आथे। अउ कथा कहइया बने रथे, श्रोता ल आनंद आथे नी। दूनों झन के जोड़ी अब फबे रथे तब कथा के आनंद आथे। अउ हमन ह आ करके बइठ दे हन, तब ले लार चुही पता नहीं। त काय कथा के आनंद आई? कई झन मन उसले अइसे अइसे बइठे रही, जतके बेर ले आए, ततके बेर ले बजरंग बली सही मुंह ला। हमला का कहे बर हे दइयो? पइसा दे हन 1000। ये दे, त आनंद आही? त बजरंग बली सही नहीं बइठना हे ना। त कोन? ये सुंदर देखो, कथा ल ध्यान नहीं लगाइस, कोन हा? पार्वती माता। एक समय सती रहिस हे। हाँ, एक बार कुंभज ऋषि पाही। त कुंभज ऋषि एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। त वो समय में ध्यान नहीं लगाइस त नहीं लगाइस, आजो घलक नहीं लगाए हे कथा म ध्यान। अउ नहीं लगाइस त कथा म ध्यान लगाने वाला काय हो गे? आज कथा म ध्यान नहीं लगाए, अउ कथा म ध्यान नहीं लगाए हे ना, कथे ना। हाँ? मन के हारे हार हे अउ मन के जीते जीत। हमर मन ह अंते चल देथे। हाँ, बइठे रहिबो ई करा, बइठे रहिबो ई करा, लेकिन मन कहाँ जाही ते पता नहीं। हाँ, मन कहाँ जाही तेकर पता नहीं। आई, हाँ, बगल गांव में डोंगरगांव नाचा होत हे कथे देही देती चिचोला कोती। हाँ, गे रहिते बने झकमिक झकमिक वाला नाचा हे कि ये मन ओती गे हे। हाँ, एक झन ना, एक झन कोन हा? साधु हा, साधु हा कुआं पार में बइठे रहय, रिंग कुआं पार में। अउ रिंग कुआं पार में बइठे बइठे वो बराती ल देख डारिस ददा। अउ बराती ल देखिस, अउ ओकर दुल्हन ल देखिस। हाँ। परदा हे, परदा, परदा लगे रहय पहिली डोली में। त वो जेकी झांक के देखिस, अउ झांक के देखिस त अतका मगन हो गे ओकर मन हा कि कुआं में ही नींद पर गे, कुआं पार में। काय पर गे? नींद। अउ नींद पर गे त सपना आत रहय ददा। काय सपना आत रहय? कि मोर शादी हो गे, मोर एक झन लइका हे कहिके। काय सपना आथे? शादी हो गे, एक झन लइका हे कहिके। अउ लइका हे कि सपना आत रहय काय? हाँ? लइका के महतारी उठ के ओती बर्तन भांड़ा करत हे, अउ लइका काय कर दिस? सुसु। काय कर दिस? सुसु कर दिस। अउ सुसु करिस त दसना गिल्ला हे कहिके एक कन घुंचिस गा। हाँ? एक कन घुंचिस, लइका ल घला घुंचात हो कहा, सपना में, कामे? सपना में। लइका ल घला घुंचात हो कहाथे। फेर एक घांव अइस तहान फेर कर दिस ओहा। फेर एक कन घुंचात हो किहिस काय, ओ कहाँ घुंचइस ददा, कुआं पार में सुते रहिस, भसरंग ले कुआं में गिर गे। भसरंग ले कुआं में गिर गे, अउ धन तो ओमे पानी कम रहिस, कनिहा भर त अइसे उफल गे, कथे ददा, सपना में सपनाए हों, हाँ, तिहाँ अतका बड़ कुआं म गिरे हों। हकीकत में अगर मैं शादी करे रहतेंव त कतका बड़ कुआं म गिरे रहतेंव। धन्य हे भगवान। तेकर सेती कहे गे का, गृह कारज नाना जंजाला। त मन ह कहाँ लगना चाहिए? भगवान के कार्य में, नहीं घर के कार्य में। जब तक यहाँ हो तब तक, है ना? त भगवान के कार्य में मन लगाइस कोन? ओ सुआ ह। अउ सुआ का हो गे? अमर हो गे। सुआ अमर हो गे। शंकर भगवान जान डारिस कोई ना कोई तो हे, हव ददा कहइया। त कोन? अपन विजय नाम के त्रिशूल ला छोड़िस, जा तोर विजय नाम के त्रिशूल, एला मार दे कहिस। हाँ? अब एला मार दे कहिस त कोन? ओ विजय नाम के त्रिशूल, ओ सुआ के पीछू पीछू में जात। अजी गरे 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 भैया, सुआ भागन लागे ना। अजी गरे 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 दीदी, सुआ भागन लागे ना जी। ये दे नदिया के तीर में ना जी, वो चलन लागे ना जी। ये दे नदिया के तीर में, ये दे नाचन लागे भाई। ये दे गरे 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 भैया, सुआ भागन लागे ना जी। ये दे गरे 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 दीदी, सुआ भागन लागे ना जी। ये दे नदिया के तीर में ना जी, ओ सुआ भागन लागे ना जी। ये दे नदिया के तीर में ना जी, सुआ भागन लागे भाई। कइसे ताली नहीं बजत हे? अई तोर गर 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 में थोरे बजाबो दई, कहा ना। अई, अतका सुंदर सुंदर गायक मन, भैया मन आत हे, अउ ते गर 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 करत रहिबे, बजाते रहिबो, अइसे कहाथे मन। अई नहीं? त बात वही बात हे, काय? हाँ? जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना ना चाहिए। हाँ? त काय? यहू मन ह भजन करथे, अउ भजन करे के बेर ना, हाँ, कइसे भजन हे इकर हा? उही, काय वाला? कतके बेर ताली बजाही? हाँ, कतके बेर ताली बजाही? एकर लइक के गाना ल बजाबे तब ताली बजाही। काय वाला? उ ले देना वाला ला। हाँ, तहां तो जम्मो देखत रह। हाँ, उसने उसने ताली बाजथे, कइसे दई? का कर? मोर बर ले देना राजा लाली लुगरा। ओ देखे, ओ मौसी ला चालू हो गई। अब इकर मन के चालू होथे ना, त तुहरो चालू होथे। ले देना कि पहिली गाना गाय, पहिली पहिली शादी नहीं होय रही ना, ते मन गाना गाही, काय वाला? खिनवा नहीं मांगव तोला, बिछिया नहीं मांगव तोला, मांगव तोर मया के मैं जंवारा मोरे, मांगव तोर मया के मैं ये दे, पहिली पहिली जब शादी नहीं होय रही ता, अउ शादी होही त उही वाला, ले देना वाला, मोर बर ले चालू होथे, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। कतको बार भर अइसे मांग ला, इकर मांग ह पूरा होने वाला नहीं हे दादा। हाँ, कतको बार भर रहा, का चेतिक जात ले भर दे, मांग पूरा होही? नहीं होय। लेकिन आजकल तुहर मन बर एक ठन गाना निकाल दे हे मन मांग पूरा करे बर। काय गाना? हाँ, ओ वाला, काय वाला? मोर जान बर काय? पाउडर लेना हे जी, होंठ के लाली जी, खिनवा लेना हे जी मोर जान। ई मन ह जाने, हव कथी अउ देखे। हाँ। त इसने इसने गाना मन तो चढ़ऊ चाटत हे। एक ठन अउ आहे। हाँ, अलकरहा वाला काय? मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार। अच्छा यार, त ई मन चोकोबार अउ लाइफ लाइन हे, हैं? लाइफ ला लाइन में लेगने वाला लाइफ लाइन हे। बोले, कोन ह लेगथे लाइफ ला लाइन में? हाँ, ये भगवान नाम संकीर्तन हे। कोन ह लेगथे? भगवान नाम संकीर्तन। त इसने इसने भजन ला नहीं गाना हे। चलो दोनों हाथ ऊपर करके। का? हरे राम राम राम, हरे राम राम राम। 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 हरे राम राम राम, हरे राम राम हरि बोल। हरे राम राम राम, हरे राम राम राम। हरे राम राम राम, हरे राम राम राम। हरे राम राम राम, हरे राम राम राम। ओ हरे राम राम राम। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। तो ये दे, तो इसने भजन में ताली बजना चाहिए। हाँ, और सुंदर ढंग से। कौन? एक विजय नाम के त्रिशूल हा, वो सुआ के पीछू पीछू चल दिस ददा। अउ सुआ के पीछू पीछू चलिस तो कौन? व्यास नारायण भगवान के पत्नी अरनी माता हा सूर्य देवता ला अर्घ देत रहय। ओम सुं सूर्याय नमः, ओम गुं गुरुवे नमः, ओम हं हनुमंते नमः। अर्घ देत हे, अर्घ देत हे, ततकी बेर ओ सुआ के दिमाग ल देखो। सुआ कतका बड़ हे, अतका बड़, मुंह कतका बड़ हे, नानचिक। ताकत आ गे, ब्रह्म के आशीर्वाद से, भगवान के आशीर्वाद ले शक्ति आ गे, अउ शक्ति आ गे का? ओम। ओम कबे त मुंह खुल जाथे, नहीं का? हाँ। रा कबे त मुंह खुल जाथे, अउ मा कबे त बंद हो जाथे। हाँ। रा कबे त मुंह खुल जाथे, अउ मा कबे त बंद हो जाथे। अउ सबले बड़े कथाकार, अउ सबले बड़े मंत्र जनइया कोन हे तुंहर गांव में हवे? नहीं जानो? सबले बड़े मंत्र ल जानथे वो, टेड़गा पूछी वाला हे। हैं? हैं? वो देखबे ना, आधा रात होही तहां। अभी ये दे, हाँ, रामायण चलत हे, अउ रामायण चले के बाद में बंद होही ना, तहां आधा रात के वो मन अपन रामायण लगाथे, काय? वो मन चालू कर देथे। हाँ, अउ वो मन घलक गोठियाथे, कुकुर मन हा। हाँ, गोठियाथे, इकरा हो ये दे। त एक झन कुकुर का कहत रहा, कोन जन ये पारा कुकुर होथे धुन नहीं ते। हाँ, दूसर कुकुर ला काय कहत? बाबू, बाबू कहिके डरवात रहा। हाँ, बाबू कहिके। अउ एक झन भैया ला काय जोश लागिस, ये मन झगड़ा होथे कहिके, जाके एक सीधा राय ले दिस गा। अउ राय ले दिस त वो बाबू कहत रहथे, काय कहत हे? दई, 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 दई कहत पल्ला तान दिस। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त वहू मन में होथे, त सबले बड़े मंत्र पढ़इया वो हरे। हाँ, पहला अक्षर ला पाए हे मंत्र। अउ मंत्र के पहला अक्षर ला पाइस कोन? ए कोन? सुआ हा ओम कहत रिहिस, अरनी माता तेकर मुंह म जाके घुस गे। हाँ। मुंह म जाके घुस गे, अउ ओम किहिस त पट ले मा किहिस ना, मुंह बंद हो गे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। हाँ। मुंह बंद होइस, त विजय नाम के त्रिशूल ओकरा खाड़े हे। ये दे, तीन ठन होथे का? है नी? ज्ञान, भक्ति, वैराग्य, अउ तीन ठन त्रिशूल हे। अउ भगवान के, शंकर भगवान के त्रिशूल में काशी के वास हे कथे। काय वास हे, काय बसे हे शंकर भगवान के त्रिशूल में? काशी। हाँ, मुक्ति जन्म महि जानी ज्ञान खानी अगानी कर। जिहाँ मुक्ति मिलथे। हाँ, काशी में जाबे, त ते भगवान नाम ले ले, एक ही भगवान नाम ले त तोला मुक्ति। हाँ, त वो शंकर भगवान के त्रिशूल में बसे कथे, वो धरती लोक में नहीं है। हाँ, भूगोल के दृष्टि में है, वो शास्त्र के गिनती में नहीं है। या पीला बत्ती जल गए का? कैसे करबे? समय के अभाव है, है नहीं? हमें देख रहल, देखत रहे हो, कहाँ है कहिके, है नहीं? तो चलो, बहुत सुंदर बात। अउ देखो, ए त्रिशूल ह मारे गिस ना, त मारे नहीं सकिस दाई हो, काबर? वो अमर कथा सुने रहिस। का कथा सुने रहिस हे? हाँ, अउ अमर कथा सुने रहिस, अंत में मारे नहीं सकिस। अउ जे चेत लगा के कथा सुनही, का लगा के? चेत लगा के। हाँ, जे चेत लगा के कथा सुनही, एक दिन आगे बढ़ही, एक न एक दिन ओकर मनोकामना पूर्ण होही, एक न एक दिन अपन दुख ले वो निकल के बाहर आही। ये रामचरित मानस के आधार है। आवो, पीला बत्ती के संकेत, एक सुंदर भजन के यात्रा करन, तत्पश्चात सादर विदाई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या बिगाड़े, जो भक्त हो महाकाल का। भगवान की जय हो। हरि बोल। दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। चलो, कौन कौन महाकाल के दीवाना हे, दोनों हाथ ऊपर करो। हर हर, हर हर, और दोनों हाथ ऊपर करके बोलना है का? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। कसम बजर हो जाओ सिकंदर, अलख निरंजन। भस्म मुकद्दर हो जाओ सिकंदर, भस्म मुकद्दर हो जाओ सिकंदर, भस्म मुकद्दर हो जाओ सिकंदर, भस्म मुकद्दर हो जाओ सिकंदर। राम दिलों के शाहजहां दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। महाकाल पे मुकरम है मेरी शान निराली है, महाकाल पे मुकरम है मेरी शान निराली है, महाकाल पे मुकरम है मेरी शान निराली है, महाकाल पे मुकरम है मेरी शान निराली है। मैं तो मुकद्दर हो जाऊं सिकंदर, ओ, मैं तो मुकद्दर हो जाऊं सिकंदर, मैं तो मुकद्दर हो जाऊं सिकंदर, मैं तो मुकद्दर हो जाऊं सिकंदर, मैं तो मुकद्दर हो जाऊं सिकंदर। राम दिलों के शाहजहां दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। चलो, महाकाल के दीवाने हाथ ऊपर करें। ओती पीछे वाले भैया मन, भैया मन, भैया मन, बाबा मन, बाबा मन बाँचे होही। हाँ, दीदी मन, हाँ, मौसी मन, भांची मन, और सब ला बोलना है का? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। आवाज आना चाहिए, आवाज है। हाँ, चलो। हाँ, नहीं तो दाई मन हाथ खींच बोलो का? दीवानी मैं दीवानी गुड्डू पापा के। त फबही, नी फबे ना? तो चलो, दोनों हाथ ऊपर करके का बोलना है? दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। हरि बोल। ऐसो लागे उज्जैन नगरिया बीते मेरी सारी उम्र। ऐसो लागे उज्जैन नगरिया बीते मेरी सारी उम्र। ऐसो लागे उज्जैन नगरिया बीते मेरी सारी उम्र। ऐसो लागे उज्जैन नगरिया दीवाना, दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। ओ काली, काली अमावस की रात में, ओ काली, काली अमावस की रात में, ओ काली निकली काल भैरव के साथ में। काली, काली अमावस की रात में, काली निकली काल भैरव के साथ में। ओ काली, काली, ओ महाकाली। काली, काली, महाकाली। ओ काली, काली, ओ महाकाली। काली, काली, महाकाली। ओ काली भैरव जी के साथ में, काली भैरव जी के साथ में, ओ काली निकली काल भैरव के साथ में। काली, काली अमावस की रात में, काली निकली काल भैरव के साथ में। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। दीवाना मैं दीवाना महाकाल का मैं दीवाना। वो बड़े जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या बिगाड़े, जो भक्त हो महाकाल का, जो भक्त हो महाकाल का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। एक बार जोरदार ताली हो जाए, पूरे मनोभाव के साथ तन मन सब झूम रहा।